बिना रहलो न जाता कि पिया बिना रहलो न जाता कचुआ जवनिया के रस पिया रहलो न जाता एगो हमार लइका बा एगो गाना गावे के मौका दी हमरा खातिर आ जो सही एगो गाना मिलल गावे के तो हम एगो गाना गोनी कौन सुर बा 4 बार बढ़ा देना तब करी कि सैया ड्राइवर पहला गीत गोनी भजन ना बुझात रहे कलू जी आई रहल निशा दुबे उनका संगे रहली ई सच्चाई घटना हो कलू जी हमारे बड़ भाई हम बड़ी माने ले अच्छा व्यवहार के हम फतुहा से उनका के लोग बुक करे खातिर गई रहे हमार पहला जीवन के मंच रहे बाबूजी के कमेटी के लोग ठेल के भीड़ देले रहे जो सही एगो गाना गावे के मौका मिला राजन भैया तो पहले गीत गौनी कि सैया ड्राइवर चलावे रेल छोड़ी के जवानी में जइबो अकेल ए राजा घरवाली गाड़ी के चलाई हो पाए कोनो कोई के जई हो तो श्रोता कहले कि बबू एगो औरी कने के देखो लो ओ घरी कलू जी 1,80,000 पाई रहे हमारे के कोई बोलो हमारे एगो मिल गई जानत नहीं जीवन धन बैंक तो कहले सके एगो तो घरी अरुरा सब नाम सुनले हो बलिया जिला के व्यास नथुनी सिंह जी के नाम उनके गीत रहे मुन्ना सिंह जी के जोड़ीदार कि जब से सिपाही से भइले हवलदार हो अरे नथुनिए पधोली राजा जी हमार हो तो कलम से के और बबू गाओ तो कहने किया ही दादा एगो गीत गावे के मिलल दूसरा कौन गाई तो दूसरा का कौनी कि बहुतिया पूरा बिहारिया अरे रहिया करे लला सलोस कि पिया बिना रहलो न जाता कि पिया बिना रहलो न जाता कचुआ जवनिया के रस पिया रहलो न जाता तो फतुहा वाला लोग कलू जी के प्रोग्राम छोड़ के हमारे के बुक कर दिहल तो ऐसने जीवन में मेहनत करे के भैया ई सरस्वती के कृपा हम मंच मिलता तो एगो गीत रौरा गाई कि अब जा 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 भुला जाई रौरा अपना से कहीं हम बानी केहू जाई ना ओकरा बाद हम 1.5 घंटा अकेले गाई लेकिन तहरी रौरा अपना मन से कहीं माइक में कहीं महाराज कहीं गाना कौन पसंद बा गाय जीजा जी शॉर्ट सॉन्ग कौन जीजा जी शॉर्ट सॉन्ग सुमेर भैया के एक लाइन ओकरा बाद हमार गीत 1.5 घंटा लगातार सुनम सुने केहू जाई ना ऐसे कि लयदार माने वो होला संगीत प्रेमी आ संगीत प्रेमी हमारे सुमेर भैया बानी श्री ठाकुर जी क्रेन सर्विस मीठापुर बस स्टैंड गेट नंबर 2 नियर आर्यभट्ट ज्ञान विश्वविद्यालय बहुत बहुत हमारा के आशीर्वाद दिले बनी श्री ठाकुर जी क्रेन सर्विस के तरफ से 500 रुपया के आशीर्वाद मिलल बा अब अपने सुमेर भैया से आग्रह करब कि एक लाइन सही अरुरा गुनगुनाइए दिए सही मनोहर भैया के मन में हेलो
मिलल बा श्री ठाकुर जी क्रेन सर्विस एक काट के संभाल के रखब सब है मनोहर जी के सेट सॉन्ग का बंद हेलो बहुत अच्छा प्रोग्राम हमने के गोलू बाबू के सुने खातिर आज दिल्ली से नहीं सब बाई रोड गोलू बाबू हमने के 11 घंटा में दिल्ली से आयल बनी सब यही थकावट में राउर प्रोग्राम के नाम सुन के राजन भैया से पता चल कि प्रोग्राम बा राजन भैया से कहीं से लोकेशन भेजी हमने के आई सके कि कला के प्रेमी हुई सब पहले आदमी गाओ तो एगो हित के इच्छा बा कि हम सैड सॉन्ग गाई देखी सब धन एक तरफ कहल जाला कि जोड़ू के भाई एक तरफ ये से अगर उनकर बात ना मानल जाए तो कल से घर में झगड़ा लगले बराबर बा ऐसे उनकर बात माने के पड़ी एगो लड़कवा और लड़किया से कहता देखो सेट सॉन्ग तो हमने के बहुत दिन गौले हुए कि हम जानते तो मोहब्बत हरगिज नहीं करते कसम पहले खिला लेते मोहब्बत बाद में करते बड़ी तकलीफ तेरे हृदय में क्या खूब समा पाई खुदा गवाह दिल लगाने की सजा पाई चली करी रोड़ा न हंसते हैं न रोते हैं कि बहुत दिया पूरा अरे रहिया करे लला सलोस कि पिया भी न रहलो न जाता कि पिया भी न रहलो न जाता कचुआ जवानिया के रस पिया भी न रहलो न जाता एगो हमार लइका बा एगो गाना गावे के मौका दी हमरा खातिर आज जो सही एगो गाना मिलल गावे के तो हम एगो गाना गोनी कौन सुर बा 4 बार बढ़ा देना तब कही कि सैया ड्राइवर पहला गीत गोनी भजनो ना बुझात रहे कलू जी आई रहल निशा दुबे उनका संगे रहली ई सच्चाई घटना हो कलू जी हमारे बड़ भाई हम बड़ी माने ले अच्छा व्यवहार के हम फतुहा से उनका के लोग बुक करे खातिर गई रहे हमार पहला जीवन के मंच रहे बाबूजी के कमेटी के लोग फेल के बीट देले रहे जो सही एगो गाना गावे के मौका मिला राजन भैया तो पहले गीत गौनी कि सैया ड्राइवर चलावे रेल छोड़ के जवानी में जइबो अकेल ए राजा घरवाली गाड़ी के चलाई हो पाए कोनो कोई के जई हो तो श्रोता कहले कि बबू एगो औरी कने के देखलो ओ घरी कलू जी 1,80,000 पाई रहे
हमारे के कोई बोलो हमारे एगो मिल गई जाना तनी जे जीवन धन बा तो कहले सके एगो आओ तो घरी अरुरा सब नाम सुनले हो बलिया जिला के व्यास नथुनी सिंह जी के नाम उनके गीत रहे मुन्ना सिंह जी के जोड़ीदार कि जब से सिपाही से भइल हवलदार हो अरे नथुनिए राजा जी हमार हो तो कलम से के और बबू गाओ तो कहने किया ही दादा एगो गीत गावे के मिलल दूसरा कौन गाई तो दूसरा का कौन कि बहुतिया पूरा बिहारिया अरे दहिया करे लला सलोस कि पिया बिना रहलो न जाता कि पिया बिना रहलो न जाता जुआता जवानिया के रस पिया बिना रहलो न जाता जुआता जवानिया के तो फतुहा वाला लोग कलू जी के प्रोग्राम छोड़ के हमारे के बुक कर दी तो ऐसा जीवन में मेहनत करे के भाई इस सरस्वती के कृपा हम मंच मिलता तो एगो गीत रौरा गाई कि अब जा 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 भूला जाई रौरा अपना से कहीं हम बानी केहू जाई ना ओकरा बाद हम 1.5 घंटा अकेले गाई लेकिन तहरी तहरी रौरा अपना मन से कहीं माइक में कहीं महाराज कहीं गाना कौन पसंद बा गाय जीजा जी शर्ट सॉन्ग कौन जीजा जी शर्ट सॉन्ग सुमेर भैया के एक लाइन ओकरा बाद हमार गीत 1.5 घंटा लगातार सुनब सब केहू जाई ना ऐसे कि लयदार माने वो होला संगीत प्रेमी आ संगीत प्रेमी हमरे सुमेर भैया बानी श्री ठाकुर जी क्रेन सर्विस मीठापुर बस स्टैंड गेट नंबर 2 नियर आर्यभट्ट ज्ञान विश्वविद्यालय बहुत बहुत हमरा के आशीर्वाद दिले बनी श्री ठाकुर जी क्रेन सर्विस के तरफ से 500 रुपया के आशीर्वाद मिलल बा। अब अपने सुमेर भैया से आगे अगर एक लाइन सही अरुरा गुनगुनाइए दिए संगी मनोहर भैया के मनवा हेलो हेलो कार्ड मिलल बा श्री ठाकुर जी क्रेन सर्विस एक कार्ड के संभाल के रखब सब है मनोहर जी के सेट सॉन्ग का बंद हेलो बहुत अच्छा प्रोग्राम हमने के गोलू बाबू के सुने खातिर आज दिल्ली से नहीं सब बाई रोड गोलू बाबू हमने के 11 घंटा में दिल्ली से आयल बनी सब यही थकावट में राउर प्रोग्राम के नाम सुन के राजन भैया से पता चला कि प्रोग्राम बा राजन भैया से कहीं लोकेशन भेजी हमने के आई सके कि कला के प्रेमी है सब पहले आदमी गाओ तो एगो हित के इच्छा बा कि हम सेट सॉन्ग गाई